जोहार, ओलग्गी, कुँड़ुख़ बगारो, एकसन रअदर, ऑनलाइन रअदर की मला, मेंदरा लक्की रई, होले कंफर्मेशन नना, तेंगा, हाँ, मेंदरा लक्की रई, होले अगु ता कत्था नखरोन। एकासे अख़ा लक्कादर, इन्ना कुँड़ुख़ गही राइन मंजकी रई, इया नू मैट्रिक गही हूँ मंजकी रई, अरा इंटर गही मंजकी रई। फर्स्ट सिटिंग नू मैट्रिक, अरा सेकंड सिटिंग नू इंटर गही मंजकी रई। एथरा हूँ मल लक्कादर, कमेंट हूँ मल लक्कादर। माख़ा, ढेर माख़ा मंजा केरकी रई। एंगा जोक घड़ी मुन्द एंगा ख़क्खरकी रई। ओन्टा एंग्है स्टूडेंट रअदस, आसिन तइकादस। एरा से एंग्है एग्जाम ड्यूटी मल रहचा ख़ने एंगा मल ख़क्खरा। ठीक रई? अरा राँची अंड़सना नू एंगा देरी मंजकी रई। इन्ना राँची अंड़सकादन। तो देरी से अंड़सकादन, इसलिए देरी से यदि ऑनलाइन क्लास नना लक्कादन। खिसारा अमके। पहें इन्ना ता नन्ना रई, तो नना लक्कादन। ठीक रई? तो जोक जे रई अदिन इन्ना ननोन। मेंदरा लक्की रई निमा गे? ठीक रई? अंड़सका हूँ केरकादर नीम, ढेर बग्गे आलर अंड़सकादर। इदिगे मेन्ता जे रई, अपलोड ननोन चिओन हन्नी नू, रंपा एकेडमी नू, इयन काल के दर हुनले होके, नेखा समझला। या ने जे रअनर हन्नी कंपटीशन तैयारी नन्नर गुट्ठी, चाहे जेएसएससी गही हूँ नन्नर, आर हूँ इदिन एरोर होले जोक जोक आर गही हूँ सहारा ख़क्खरो कालो। एन्देर कि जोक मेन्ता जे रई आद अन्ने लेखा रई। तो एरा ओंगदत नाम। अच्छा। ठीक रई, ओरे नन्दन अन्ती इन्ना ता। तो इन्ना ता मेन्ता जे रई, हाँ, होरमर अंड़से केरकानर, कमेंट ननू अबर नेने रअनर, सुशील उराँव, विनीता कुमारी, पलामू सरना ब्लॉग, मंजू बखला, प्रदीप बखला, अरा मनेख, बीटी मैक्स लवर, पलामू सरना, होरमर जोहार बआ लक्कानर, होरमारिन जोहार। ओलगदन लगे अन्ती प्रेमचंद उराँव, जय धर्मे सर। अरे, ई तो प्रोफेसर प्रेमचंद उराँव संग रअदस, आसन रअदस, नीन रअदय का सर? अच्छा लगे। प्रभात केरकेट्टा, जय धर्मे सर। मिस समीर मिंज, गुड इवनिंग। अच्छा लगे, गुड इवनिंग लगे अन्ती। ठीक रई। डिप्सन ब्लॉग, जोहार सर, होरमारिन जोहार। ओलगदन, मुजरा लगदन, फिर से, ठीक रई। प्रेमचंद मला सर, अच्छा ठीक है, ठीक, कोई बात मला। प्रेमचंद सर रअदस, इन्ना दी ज्वाइन नंजकादस गुमला कॉलेज नू, कुँड़ुख़ गही प्रोफेसर गही। अने एंगा लगे कि आ सर सुन बरचकादस। लगे ठीक रई। निर्मला कुमारी, जोहार सर, होरमर गे जोहार, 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 होरमारिन। ठीक रई, ओरे नन्दन अन्ती। एकासे एकासे नन्ते कालोन, एरते कालके, तेंगनुम कालके। ठीक रई, ओरे नन्दन अन्ती। तो इन्ना ता जे मेन्ता जे रई, इन्ना नना लक्कादन बस अन्नी, 12th class इन्ना लक्कादन, ठीक रई? इन्ना ता जे मेन्ता रई बस 12th class इन्ना लक्कादन, एन्देर अक्कुन और रई ख़क्खरकी रई, इन्ना ता ननोन, 12th class नू जे इलेक्टिव रई, अदिगे भरना लक्कादन। ठीक रई, एरते कादत अन्ती। अच्छा। एरते कालोत। तो इतरी अक्कुन जैसे इया नू चिचका रई कि हुरमी ती मुन्द मेन्ता जे रई, आद एथरा लक्की रई निमा गे। एंगा लगे होरमर गे एथरा बरचा केरा, हाँ। तो इया नू जैसे बाचका रई कि, कीता मेन्ता गही तेंगता नाख नाख गोटंग चिचका रई। इबड़ा नू ओन्टा, ओन्टा मनी तेंगता रई, अदिन चाजा। मने, ई ऑब्जेक्टिव एमसीक्यू नू एन्दरा मनी कि ओन्टा हनी मेन्ता रओ, अदिगी नाख गोटंग, ओन्द, एंड़, मुन्द, नख ई गोटंग रओ, इदिन ई चाजा दरा ओन्टा एकाद सही रई, अदिन तेंगना रई निमा गे। ठीक रई? तो तेंगना रई ते जैसे हुरमी ती मुन्द मेंजर, पिंजका गही, पिंजका एवंदा गोटंग मनी। निके तेंगोर, एन्देर कमेंट रई निम्है। आंसर चिआ। नन्ते कालोत एरा इदिगे साफे साफ अख़ा लक्कादत कि पिंजका जे मनी, अदिगे पंचे गही हनी गोटंग मनी। ठीक रई? तो इदी गही उत्तरा जे मनो कालो, ईद सही मनो कालो इदी। अच्छा, इदिन जरा सा रेड नन्दन चिदन। ठीक रई, जरा सा कोहा नन्दन चिदन। ठीक रई। इदिन अक्षर इदी गही काद मनो कालो, पंचे गोटंग। ठीक रई, लेगे। ईद मंजा। दूसरा मेन्ता जे रई, नामे पिंजका गही नमूद एका बक तली। इदिन तेंगा, त नामे पिंजका नू एकाद मनो। जैसे इय्या नू ऑप्शन चिचका रई नामे पिंजका गही नू, हनी अड़िया खोसरा, अड्डो, पेंट, इसु। हाँ, ओन्टा कत्था तेंगोन, ई जे एंगा हनी मेन्ता जे ख़क्खरकी रई, ओन्टा एंगा स्टूडेंट रअदस, आसिन तेकादस, पहें नामे अक्कुन याद मल बरआ लक्की रई, काहे नामे मल तेंगोन एन, तेंगना हूँ मल रई। एन्देर कि जोक जोक मेन्ता रई, आस गही जरा सा गलती मंजकी रई। तो इदिन मल एरोर कि हाँ, इय्या नू गलत निशान लक्की रई, तो अदिन सही रई। सही एकाद मनो, अदिन कत्था एन ना तेंगते कालोन। तो अन्ने लेखा दिम नीम नन्ते कालके। तो ठीक रई, तो गलत रई, तो अदिन गलत अमके बागस बुझुरा गे। ठीक रई, एन बहुत बहुत धन्यवाद आसिन कि ने एंगन तैयस इदिन, बड़ा टाइम टू टाइम तैकादस, बहुत बढ़िया से पीडीएफ कमचस दरा, एन आसिन धैन मुजरा नन्दन एन। ठीक रई, नामे मल होओन एन्देर कि आसे गलती रई तो होरमर अख़ोर कालोर। लेकिन ठीक रई, कमेंट नना लक्कादर नीम। हाँ, ठीक रई। अच्छा, इय्या नू जे रई नामे पिंजका जे हनी रई नमूद एकाद मनो, तो नामे पिंजका जे मनो अड़िया खोसरा मनो। ई अड्डा गही नामे मंजा खोसरा मंजा केरा, ख़ने इदी गही मनो कालो। अरा अड्डो जे मंजा केरा, आ तो ना, हनी गही नामे उठे मल्ला। एरा जैसे कि हनी पंचे गोटंग मनी, मतलब पिंजका, नामे पिंजका, गहरा पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, और मनगुन पिंजका। तो इय्या नू जे नामे पिंजका रई, इय्या नू ईद, हाँ, ई जे मनो कालो, अड़िया खोसरा दिम मनो, खोसरा पर जे नामे रई, ओन जगह गे ना, अड्डा गे नामे जे मने, अदिन इदी नामे पिंजका बअनर, अरा अड्डो मल मनो इय्या नू। अड्डो ई एन्देर मल मनो कि ईद जे रई हनी अड्डो जे रई, ईद मनो कालो गहरा पिंजका मनो कालो। एका बक्ती हनी, एका जाति के जे बअदन जातिवाचक, एक ओन्टा बाना ती ढेर बग्गे के, मनी काली से आलर बाच, आल मंजा, तो आल ती ढेर बग्गे मनो कालो। ख़ने ईद मल मनो। अरा पेट हूँ मल मनो, इय्या नू समूह की कत्था मनी काली, ढेर बग्गे आलर गे मनी काली। तो इय्या नू हनी पेट हूँ मल मनो, पेट मनो गोट पिंजका मनो कालो। अरा इसु हूँ मनो, ई दरब पिंजका मनो कालो। इसलिए इदी गही उत्तरा जे रई, आद सही मनो, ईद अड़िया खोसरा। ठीक रई? जरा सा वहाँ बग्गे मंजा केरा, जरा सा नियंत्रण। ठीक। ठीक रई? ठीक रई? ठीक, लेगे अन्ते अम्बा दिन अक्कुन लेगे। मंजा केरा अक्कुन बरआ काला हनी गहरा पिंजका एकाद हिके, तो अक्कुन कत्था जिम बाचकन गहरा पिंजका गे। ईद एकादी ती बाना ती, ओन्टा बाना ती, अदी गही जाति गा हनी मनी काली, अल्ला बाना ती मनी काली, अल्ला जाति जित्ता अल्ला रई होरमर कत्था बारी काली, अरा मन बाना ती जित्ता भी नाम मन बादत होले मन्ने गे कत्था रई आद मनी काली। तो अन्ने गहरा पिंजका नू एरना रई। तो गहरा पिंजका नू एकाद मनो, आद रई परता। हाँ, परता मनो कालो। तो ईद परता मनो कालो, इय्या नू मनो कालो परता, ढेर बग्गे परता रई, अदी अन्ने लेखा परता गे मने कत्था मनो कालो। बुधु भगत आलस गे नामे मंजा केरा, नड़ी तो मनगुन मंजा केरा, जतरा गोट मंजा केरा, इसलिए ईद परता दी मनो। ठीक रई? अच्छा, इदना अगवा मनगुन पिंजका, तो मनगुन पिंजका एकाद बात तारी एकाद कि नाम एरा हूँ मल एरदत, धरा हूँ पोलदत, पहें अदिन नाम अख़दत कि आद रई। अन्ने लेखा रई, मंगरस तो आलस गे नामे मंजा, खोसरा तो भाई इदिन अड्डा गे नामे मंजा केरा, बड़ा सब पौध हूँ अन्ने गोट मंजा केरा। तो कीड़ा जे रई, कीड़ा ती इदिन नाम एरा ओंगदत अरा अख़दत कि हाँ, ईद एन्दरा हिकी रई, तो ईद मनो कालो कीड़ा। तो इदी गे सही सही उत्तरा मनो कालो कीड़ा। ठीक रई? इदी गे उत्तरा मनो कालो कीड़ा। मनगुन पिंजका एकाद हिके, तो मनगुन पिंजका गही नमूद बक तली कीड़ा। मंजा केरा? कमेंट नना लक्कादर होरमर एंगा लगी सही सही तेंगा लक्कादर। कमेंट मल बरआ लक्की रई बग्गे। ठीक रई, कमेंट उठी नन्ते काला। जरा सा बढ़िया लग्गी एन्ने नू। जरा अख़तारो कहा नीम हूँ एन्दरा अख़ा लक्कादर। कम से कम निमा ऑनलाइन हनी क्लास तो मना काला लक्की रई एग्जाम। ठीक रई? ठीक रई? इदी गे हनी रंपा नू सजोन चिओन कम ओन्द्रा, अयो ने ईरका लगी। अच्छा, गोट पिंजका गही नमुद, चाड़े चाड़े नू मुंजरना मखले एन्ने लेखा ननोन ढेर बग्गे मनो कालो। गोट पिंजका गही हनी नमुद एन्दरा तली। तो गोट पिंजका गही नमुद तली पेट रई, फिर खाड़ रई, लूर रई, एन्दरा रई। तो इया नू एरा लोहा हनी चिचका रई, हनी ऑप्शन चिचका रई, पेट, फिर खाड़, लूर और अम्म। तो एकाद इया नू मनो। तो इया नू गोट ओन्टा बाना ती ढेर बग्गे कत्था मनो, तो आद एन्ने लेखा मनी पेट। पेट नू ढेर बग्गे आलर दिम आलर मन्नर, ख़ने ईद मनो कालो पेट। ठीक रई। और फिर इसके बाद एरोत हनी दरब पिंजका कत्था मनो। इदुन ढेर मोटा मंजा केरा। दरब पिंजका कत्था नन्दत, दरब पिंजका गही नमुद एका बक तली। ठीक रई, दरब एकाद रई मने एका हनी लुदु लुदु ले मनी, अरा तो एकासे बओत नाम अम्मे लेखा जे बनी। तो अम्मे लेखा तो अम्मे दिम रई इसन। तो अम्मे और इसुंग एन्दरा मंजा केरा, ईद दरब पिंजका मंजा केरा। तो ईद अम्मे और इसुंग मनो कालो ईद दरब पिंजका। तो इदी गही हनी मनो कालो, अरे, अरे। जरा सा इदिन हनी नन्दन चिदन। ठीक रई? तो ई बग्गे नीम अकचकर केरकर नीम। ठीक रई? ईद मंजा केरा। फिर इसके बाद एरोत एका बक बऊ आलर गे बारी अदिन एन्देर बानर। ठीक रई? एका बक बऊ आलर गे बारी अदिन एन्देर बक बानर। ठीक रई? तो एका बक बऊ आलर गे बारी, एकादिन बारी, बादत एकादिन। तो एन्ने लेखा कत्था एरना रई। तो एरा इय्या नू ओन्टा कत्था रई जे उइजी पिंजका जे एन्ने लेखा जे रई। तो इय्या नू नाम एरोत होले एरा जैसे कि हनी बऊ आबालस, फिर ओन्टा रअदस मीनू आबस, अरा बारू आबो। तो बारू ने मंजा जैसे बऊ बानर जे अरा बऊ मंजर केरर। तो बक बऊ आलर गे। तो बऊ आलर ने रअनर ने बानर। जैसे कि अक्कुन एन बआ लक्कादन। एन्देर बआ लक्कादन, तो एन मंजकन केरकन बऊ आलर मंजकन केरकन। अच्छा। नीम मेना लक्कदर। एंगा कत्था जे बआ लक्कादन, तो नीम मेना लक्कदर, तो नीम मंजकन केरकन मेनू आलर। अच्छा, अक्कुन जे ई मेन्ता जे एंगन तइकादस, आसी कत्था बआ लक्कादन कि आसी नामे मल होआ लक्कादन, एन्देरगे जुक्की गलती रई तो भाई आस गही कमजोरी उरखो कालो। एन्ने लेखा जे कत्था बाचकन नेखा कत्था बआ लक्कादन। तो हनी बारू आलस मंजा केरा। तो आस गही कत्था बआ लक्कादन एन, अरा मेना लक्कादर नीम। तो एन्ने लेखा रई। तो इय्या नू एका बक बऊ आलर गे बारी अदिन एन्देर बानर। ठीक रई? तो यानी बक जे रई, एक बक गही कत्था मनते का बक नू बऊ आलर गे, तो बऊ आलर गे बारी होले, तो बऊ उइजी पिंजका मनो कालो, तो इदी गही उत्तरा मनो कालो बऊ आलर गे। तो ए हनी मंजा केरा, अक्कुन एन बआ लक्कादन, तो एन बऊ आलर मंजकन केरकन। अरा नीम मेना लक्कादर, तो मीनू उइजी पिंजका मंजकन केरकन। अरा नेखा कत्थन बआ लक्कादन, क्या ओन्टा जे रअदस ख़द्दस आस एंगन तइयस, तो आस कत्था मंजा होले मंजा केरा बारू उइजी पिंजका। ईद मल मनो, इदी गही सही से उत्तरा मनो कालो, इदिन बऊ उइजी पिंजका। ठीक रई? इदिन जरा सा डिलीट नन्दन। ठीक रई, मंजा केरा। तो इदिन अक्कुन बढ़रोत अक्कुन जरा सा। अरे भाई, एन्देर मंजा केरा? अच्छा, ठीक, ठीक। ठीक, हाँ। अक्कुन 8 नंबर नू मंजा केरा, एन अरा एम एका उइजी पिंजका तली। ठीक रई? तो इसन हनी तो इसन मनो कालो बऊ उइनी पिंजका। इय्या नू कत्था बातारा लक्की रई। एम, एन बादन मला, तो इसलिए एम मनो कालो इय्या नू। ठीक रई? अच्छा, इदी गही बाद अक्कुन बढ़ा लक्कादत। नीकिम अरा एकअम बक एका उइजी पिंजका तली। ठीक रई? नीकिम एकअम, ई कत्थन जरा सा एरा कोड़े ले एरा हनी नना। तो इदिन एरोत होले कत्था हनी मेना लक्की जरा सेरा में निकीम अरा एकअम। इया नू कोनो ई मल एथरा लक्की रई कि एन्दरा मना लक्की रई। निकीम नू निकिर हूँ मना ओंगनर। ठीक रई? अरा एकअम नू ने रअदस आद अख़ा पोल्ला लक्कदस। रहचस, एकअम आलस रहचस, एका आलस रहचस, आलस गे तो नामे मल्ला। तो इया नू एक अख़तारा मल लक्की रई। तो ईद मंजा केरा एन्ने लेखा कत्था जे मने आद मनी जेतअम, जेतअम आलर मना काला। ठीक रई? तो इया नू कत्था मनो कालो, ईद मनो कालो जेतअम। ईद मनो कालो एन्दरा? जेतअम। अरे भाई, इतना मनो, ईद मनो कालो जेतअम उइजी पिंजका। ठीक रई? ठीक रई, अक्कुन आगू बढ़रोत। अरे, ई जेतअम उइजी पिंजका। ठीक रई, अक्कुन आगू बढ़रोत मेनोत। एन्देर अरा एकदा बक उइजी पिंजका तली। एन्देर अरा एकाद बक एका उइजी पिंजका तली। तो इयन ऑप्शन चिचका रई, नता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, अरा तंगआ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका। तो इयन मनो कालो मेन्ता उइजी पिंजका। एन्देर कि इयन मेन्ना गे कत्था मना लक्की रई, ख़ने ईद मनो कालो मेन्ता उइजी पिंजका। एन्देर इजे, अरे, पेन दम, अच्छा, अच्छा, अच्छा। एन्देर, अरे हाँ, एन्देर अरा एकाद। ईद जे रई, ईद मनो कालो एन्दरा, इयन मेन्ना बा कत्था मना लक्की रई, एन्देर अरा एकाद, ईद मनो कालो मेन्ता उइजी पिंजका। ठीक रई? अच्छा। अक्कुन इयन बरोत कोहाँ बक गही बिड़दो बक। कोहाँ बक गे एन्देर मनो कालो सन्नी। तो इदिन मनो कालो सन्नी। चाड़े चाड़े ननोत जरा मुंजो जल्दी से इदिन। ठीक रई? ढेर माखा मंजा केरकी रई। एन हूँ मंडी मल ओंडकादन अक्कुन। मुंजोन चाड़े चाड़े। खड़खा बक गही बिड़दो बक एन्देर मनो। ठीक रई? खड़खा रई, इया नू हनी खड़खना, खाड़, पच्चा, इबड़ा से एन्दरा हमलो मनो। खड़खा रई तो भाई, खड़खा लग्गा लक्की रई तो भाई, तीनना चीज ओन्ना मोख़ना रई। तो इदिगे मनो कालो तीनना। एन्दरा मनो कालो इदिगे तीनना। ठीक रई? निकर कमेंट नना लक्कादर, कमेंट उठी नना भाई, कमेंट नना एन्देर मंजा केरा। नमूद ही मतलब एन्देर मनी सर? नमूद मतलब मंजा केरा उदाहरण, एग्जाम्पल। ठीक रई? इदी नमूद मतलब मंजा केरा एग्जाम्पल बअना इदी। ठीक रई? तो इदिन कुँड़ुख़ गही नू बग्गे हुरमी गुसन मल कत्थन नन्नर, पहें कुँड़ुख़ नू जो बचना टूड़ना नू नमूद कत्थन ले होचकानर, तो ईद मनो कालो इदिन कि उदाहरण बअनर एकसानी, होले या एग्जाम्पल बअनर, होले नमूद कत्था बअनर। ठीक रई? ती पुना पुना बक रई, ईद बरचकी रई कुँड़ुख़ नू, इदिन ननोत कालोत। ठीक रई? ठीक रई, एन्ने लेखा दिम मेन्ते रअके, एन्दरा एन्दरा हनी मना लक्की रई। ठीक रई, होरमा कुंजन मनी एक जोहार सर बआ लक्कर, जोहार मंजा केरा, लेकिन ठीक, बहुत बढ़िया। मुस्किल की, ठीक रई। चाड़े चाड़े मुंजना रई। दव बक गही बिड़दो बक। अरे, अरे। अरे भैया, भुंगा में जरा सा। ठीक रई। एन्दरा बआ लक्कत, दव बक गही बिड़दो बक। दव बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? तेंगा भैया। दव बक गही बिड़दो बक। तो दव जे रई, दव मतलब, हनी दव गही बिड़दो बक ऑप्शन चिचका रई, दव ले, अकय दव, मल दव, दव ले। तो दव मतलब मंजा केरा खराब मंजा के, बढ़िया मंजा केरा तो बढ़िया ही खराब है मनो। तो खराब बअना लेखा तो भाई मल दव दिम बरई, अकय दव तो मने बहुत बढ़िया मंजा केरा। तो एन्ने लेखा कत्था मला, तो भाई इदिगी मल दव दिम कत्था बओन एन। ठीक रई? लेकिन ठीक रई, तो इदिन हूँ मुंजा लक्कादन। अच्छा, मेच्छा, मेच्छा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो? तो एरा एनो ऑप्शन चिचका रई पुड्डा, ठीक रई? ऑप्शन चिचका रई पुड्डा, फिर चिचका रई कोहाँ, अरा चिचका रई दिगहा, अरा सन्नी। कोहाँ मतलब मंजा केरा कि सन्नी कोहाँ मंजा केरा, अन्ने लेखा मंजा केरा। सन्नी की बिड़दो मंजा केरा कोहाँ। दिगहा मने ढेर कोहाँ, नपना लेखा। तो मेच्छा मंजा, तो मेच्छा गही इसन मनो कालो पुड्डा। एन्दरा मनो कालो? पुड्डा। इदिग मनो कालो दिगहा गे हनी बिड़दो बक मनो कालो हनी पुड्डा। जेएसएससी नू जैसे ध्यान चिके, बहुत बढ़िया, इधर कंफ्यूजन लेखा रई, ये अन्ने लेखा मनी बरआ ओंगी। अच्छा। किरिना, किरिना गे हनी एन्दरा मनो। तो इया नू किरिना, किर्रना, किर्रना तो कोई शब्द मल्ला तो हनी काना बरना बो मंजा केरा। ओरना, ई जरा सबे कुड़ताना लेखा मंजा केरकी। पइयाँ, पइयाँ तो भाई, पइयाँ उल्ला ता कत्था मना लगे तो पइयाँ उल्ला ती, पइयाँ ती अमकी रई, पइयाँ उल्ला। इसलिए इद ओन्टंग कत्था मंजा केरा। दव ईद एन्दरा हूँ मल मनो, तो इदी मनो कालो ओरना दिम इदिगी मनो। तो इदी किरिना गे एन्दरा बिड़दो बक एन्दरा मनो, ओरना। किरिना गे एन्दरा मनो कालो, ओरना। ठीक रई? अक्कुन बढ़रोत। पच्चा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो। पच्चा रई, तो भाई पच्चा गे एन्दरा पचगी मनो, पचगी तो भाई बुढ़ापा मंजा केरा। पच्चो हनी तो बुढ़िया मंजा केरा, अन्ने लेखा। पुना मतलब नया मंजा केरा। बोलो मने ख़द्दस तो मला, इदी मनो पच्चा गे मनो पुना दिम लग्गी। तो इदिग मनो कालो पुना दिम मनो। ठीक रई? अच्छा, आगू बढ़रोत। चाड़े चाड़े मुंजना रई, माख़ा बक्की नू ढेर इन्ना मुंजन रई रोने, चाहे जे मना कला। मतलब ही कुँड़ुख़ एन्दरा मनी। अरे मतलब, मतलब मंजा केरा, मीनिंग। अंग्रेजी नू मीनिंग बअदत, अन्ने लेखा रई, ठीक रई, आद हिंदी लेखा दिम बक रई, अन्ने लेखा नाम कत्था बआ लगदत। निंगा गुसन कोनो और हनी बक रई होले तेंगा। ठीक रई। अच्छा, कोनो कत्था एन्ने ले मझी मझी नू हिंदी या अन्ने लेखा कत्था बअदन, निमा गे कोनो दिकदिक मल मल रई, माने कोनो प्रॉब्लम मल मल रई, एनी प्रॉब्लम एनीबॉडी? अन्ने लेखा एन्दरा के मल्ला, जोक जोक एन्ने कत्था जानबूझ के का का कुँड़ुख़ बक गे हिंदी नू बअदन चिअदन, ताकि होरमर गे बुझुरआ गे सेब्बा मनो बअदर एन्ने लेखा नन्दन उठी। ठीक रई? बग्गे कत्था मला। उजगो। उजगो गे हनी एरोत एन्दरा मनो। तो उजगो गे एन्दरा रई भाई। तो उजगो गे हनी इदा ऑप्शन चिचका रई, टेढ़ो चिचका रई, सिधहा चिचका रई, डहरे चिचका रई, बाँस। तो उजगो तो मतलब सिधहा दिम मंजा केरा, तो भाई इद ओन्टे कत्था मनो कालो, तो इदिग मनो कालो इद उजगो गे टेढ़ो मनो कालो। ठीक रई? अच्छा। नेब्बा। नेब्बा बक जे रई इदिगी एन्दरा मनो। नेब्बा बक गही बिड़दो बक एन्दरा मनी। तेंगा। तो नेब्बा मने एन्दरा मनी। एन्दरा मने नेब्बा बआ ओंगदत नाम हिंदी नू बअनर हनी हल्का, लाइट वेट। एन्ने लेखा कत्था जे मनी अदिन। नेब्बा, नेब्बना तो ओन्टेंग लेखा मेंदरी लेकिन रई मला डेब्बा, नेब्बा डेब्बा इद मला भाई, तीना डेब्बा मनी। अच्छा, कत्था, कत्था तो भाई कछनखरआ लगदत मंजा केरा। ओत्था, तो नेब्बा गे एन्दरा मनो कालो ओत्था। इद हनी नेब्बा मतलब हल्का मंजा केरा, तो भारी मनो ओत्था। तो इदिगी उत्तरा मनो कालो एकाद इद ओत्था मनो। ठीक रई? ठीक, दव कुना मझी मझी नू एरा लक्कादन, कमेंट हूँ एरा लक्कादन एन्दरा रई। प्रदीप सर बखला 3, 9 सर, ठीक रई। अच्छा, ठीक, जो भी नीचे लक्कादन, ठीक रई, पता मल लगा लक्की एन्दरा रई। ठीक है, दव कुना बहुत बढ़िया नीम कमेंट नना लक्कादन, कमेंट उठी नन्ते रआ। अच्छा, ठीक रई। अच्छा, डेब्बा बक गही बिड़दो बक एन्दरा मनी। अक्कुन नंजकादत निका, मल नंजकादत। तो अक्कुन ई कत्था बआ लक्कन तीना डेब्बा, हाँ, दाएं बाएं एन्ने लेखा तो डेब्बा गे तो वही तीना मनो कालो, चोखे मल मनो, तीना हूँ मल मनो, पक्खे हूँ मल मनो। ठीक है, तो डेब्बा गे जे हनी बिड़दो बक मनो कालो, डेब्बा गे बिड़दो बक एन्दरा रई भाई, डेब्बा गे बिड़दो बक मनो कालो तीना। ठीक रई, ई तीना मतलब मीठा मंजा केरा, तीना मला। ठीक रई। अच्छा, और एरोत ना पंडरू बक गही बिड़दो बक एन्दरा मनो। तो पंडरू गे हनी ऑप्शन चिचका रई ने मुखारो, पंडरा, नीदी, रंग। तो भाई मुखारो मतलब काला दिम मंजा केरा, ब्लैक। अरा पंडरा तो भाई पंडरू आबोर हनी पेंडरे जे मन्नर अदिन पंडरा बअनर, हैं, पंडरा पेंडरे। तो अन्ने लेखा ईद हूँ मन मंजा मन नीदी, सफा, अन्ने लेखा खाली स्थान, या अन्ने लेखा बहुत, एते रंगे नू ईद मल मंजा, नीदी। रंग तो रंगे रई दिम, इदने लेखा मल, तो पंडरू गे मुखारो दिम कोड़े रई, तो इदी पंडरू गे एन्दरा मनो कालो, मुखारो, एन्दरा मनो कालो, मुखारो। ठीक रई? अच्छा। फिटिंग ता पूँप टीपन टूड़ुस गही नामे तली। तो ई जे फिटिंग ता पूँप रई, इदिन नन्ताचका रई, क्लास नीम हनी वीडियो नू कालोर, दरा एरो लोहोर, अक्कुन बादे नू ख़ोख़ा मइय्याँ नू हनी इसन नीम एरो लोहोर, होले निमा गे हनी इदा, हनी आई बटन हूँ ख़क्खरो कालो। ठीक रई? इसन आई बटन ख़क्खरो कालो, असन काला दरा नीम एरो लोहोर, तो निमा गे असन काला ओंगदर लेसन एकसन बचचना टूड़ना मंजकी रई। ठीक रई? असन कालके दरा एरके लोके आई बटन नू। अच्छा, लेकिन ती आई बटन एरके लोके, नुम आई बटन से चिचका रई, काला लोहा, अरा जो तो फिटिंग ता पूँप जे टीप रई, असन नीन काला दरा एरा लोहा। ठीक? मंजा केरा एन्ने लेखा कत्था? अच्छा। अक्कुन जे रई, इदिन फिटिंग ता पूँप गे टूड़ुस गे नाम एन्दरा रई, मुन्द नू हनी चिचका रई, बिगलाल उराँव, दुखा भगत, प्रोफेसर कैलाश उराँव, मनोहरी तिर्की। तो इदी गे जे रई हनी फिटिंग ता पूँप टूड़ुस रअदस बिगलाल उराँव। ने रअदस? बिगलाल उराँव। ठीक रई? अरे फिटिंग नू अंड़सिया केरकी रई पूँप, आस गे एल्चका लग्गा लगी कहें, ताका गुट्ठी फुली बरचा होले पूँप खतरा मल टका। एन्ने लेखा आस एल्चदस आस। अन्ने लेखा दिम कत्था ईस तेंगका रअदस। तो फिटिंग ता पूँप गही टूड़ुस तलदस बिगलाल उराँव। ठीक रई? अगु बढ़रोत। पैरी टीपन टूड़ुस गही नामे तली, एन्देर नामे तली। पैरी टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली। तो इय्या नू ऑप्शन चिचका रई प्रोफेसर पी लकड़ा, साय जस्टिन एक्का, अलेक्सियुस खाखा, मिंज झरिया। ठीक रई, तो इय्या नू मिंज झरियस गही दिम टूड़का कत्था रई, पैरी पैरी होरमर पैरी चोनर बई, नीन हूँ पैरी चोके, और एमा गे हूँ पैरी चोना रई, तो इन्ना ख़न्दरना रई। नेला एग्जाम रई का मला? नेला एग्जाम रई? नेला एन्दरा गे एग्जाम रई बई? रूटीन तो याद मल नंगा गे। ठीक रई? तो अक्कुन एरोत इतरा हनी चींख़ना टीप गही टूड़ुस, चींख़ना टीप टूड़ुस गही एन्देर नामे तली। इय्या नू चिचका रई मिंज झरिया, प्रोफेसर पी लकड़ा, अरा बिगलाल उराँव, अरा उपेंद्र नारायण उराँव। ओड़ा खाखा हुरमी चींख़ी, आला नू चींख़नर, ख़द्दा नू चींख़नर, आयो बंग हुरमा चुनाव ठेन हुरमा चींख़नर। ठीक रई? इदी गे हूँ नीम कालो, निमा गे ख़क्खरो कालो, चले कालके आई बटन लिंक इसन मइय्याँ रई, इसन काला चले काला, इसन निमा गे ख़क्खरो कालो लिंक, अइय्या नू नीम चींख़ना टीप नू हूँ काला ओंगदर। ठीक रई? एरा गे, एरके लोके, तो इदी गे टूड़ुस तलदस हनी मिंज झरिया। ने टूड़ुस तलदस? मिंज झरिया। ठीक रई? चलो। अच्छा, अक्कुन रई कुक लेखो मनी, कुक लेखो मनी टीपन टूड़ुस गही नामे, टूड़ुस गही एन्देर नामे तली। कुक लेखो मनी टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली। तो इय्या नू ऑप्शन चिचका रई सै दुखा भगत, मुंजरका दौले कुजूर, प्रोफेसर पी लकड़ा, मिंज झरिया। तो मिंज झरिया ने रई? अख़ा लक्कादर? मिंज झरिया हनी डॉक्टर निर्मल मिंजस बाचका रअनर मिंज झरिया। आसिन साहित्य सम्मान पुरस्कार ख़क्खरकी रई। तो पहें इसन आस मलदस इस टूड़ुस, ई कुक लेखो मनी, ई टीपन टूड़ुस तलदस प्रोफेसर पी लकड़ा, प्रोफेसर पी लकड़ा, पीयूष लकड़ा नामे रई, सेंट जेवियर कॉलेज नू बचता टूड़ा लगियस। तो लेगेन ती इबे कत्था मंजा, अक्कुन मल्लस नम्है मझी नू। तो अक्कुन इसन मंजा केरा हनी नेदन टीप टूड़ुस गही एन्देर नामे तली। ठीक रई? तो नेदन टीप हनी ने टूड़की रई, इदी गे हूँ निमा गे ख़क्खरो कालो, इसन एरा लोहा तो मइय्याँ ई आई बटन, अक्कुन तो लाइव नू मला को, जो घड़ी नू सजोन चोन, असन निमा गे हनी नेला ती नीम एरा ओंगोर, इसन निमा आई बटन निमा गे ख़क्खरा लक्की रई टीप, असन काला दरा नीम नना ओंगदर, वीडियो कमचका रई। ठीक रई, तो इदी गे नीम एरा लोहा। तो नेदन टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली। तो नेदन टीप ने टूड़की रई, मुंजरका दौले कुजूर, मिंज झरिया, दुखा भगत, मनोहरी तिर्की। इदिन टूड़की रई सुसरी मनोहरी तिर्की। ठीक रई, नेदन पोथी नू नीम एरोर, होले कत्थडंडी जे टीप जे रई, मला, अइन हुरमित मुंजा नू रई, ख़ोख़ा नू रई, आदिन ई टीप दिम रई। ठीक रई, नेदन, धर्मेस ती नहीं, होरमा ती नहीं, ठीक रई, नाम होने से नीम, एन हूँ नेदन कि नीम दौ कुन्ना हनी बचा टूड़ा, अरा निमा राइन बढ़िया से दौ ती कालो ठी। एग्जाम निमा टोटल बढ़िया ती मना। ठीक रई, एन्ने लगा बटरदत अन्ती। एरदत, सस्ती खेपू सुको। अच्छा, इय्या नू सस्ती चिचका रई, तो इय्या नू सस्ती मल मनी, इदी गे हनी जे ससइत मनी। सस्ती सस्ती रई हुरमी गुसन पचा पुथी नू रई, पुना पुथी नू इय्या नू ससइत चिचका रई। ठीक है, ससइत दी मना, सस्ती ना मना, ससइत हूँ निकिरी एकसन एकसन सस्ती हूँ बानर। ख़ने इदिन नाम ओन्टे बांगो तो पुना पुथी नू लेखा ससइत चिचका रई। तो सस्ती, सस्ती दी कत्था बओत अक्कुन टूड़का रई ख़ने। सस्ती खेपू सुको टीपन ने टूड़की रई। तो ई टीप जे रई एन्दरा रई, नेखा टूड़का रई, ईद मनोहरी तिर्की गही टूड़का रई। ठीक रई, कत्था बढ़िया कमचका रई, लगे, और मले ओत बग्गे। हनी, इसन ओन्टा कत्था रई, गलती मंजा केरकी रई, एन्दरा गलती रई, 27 नंबर मेन्ता नू एरोत होले, लूट गही महबा। भयारो, इसन लूट मल्ला, इसन रई लूर। ठीक रई, ईद एन्दरा रई, ईद रई लूर रई, लूर। ई लूट मल मनो, लूर रई। ठीक रई? तो एन्दरा मनो कालो, लूर गही महबा। ठीक रई? लूर अख़ा लगदर, नॉलेज, ठीक रई? ज्ञान, एकादिन बानर, अन्ने लेखा। तो लूर कत्था ही कत्था महबा रई, लूर गही महबा टीपन ने टूड़की रई। तो भई इदिन हनी, जैसे इसन ऑप्शन चिचका रई, प्रोफेसर नारायण भगत, बिरेंदर उराँव, मनोहरी तिर्की, बसंती कुजूर। तो एन्ने लेखा ईद मल्ला, इदी गही टूड़ुस तलदस सै बिरेंदर उराँव। ठीक रई? अगर एंग्है ती गलती मनी काली नीम हूँ एरका लक्के। अच्छा, दुलो टीपन ने टूड़की रई। ठीक रई, दुलो गही हूँ, ई निंगा जो जित्ता कुन कर होरमी होरमी निंगा ख़क्खरो कालो, यानी वीडियो कमचका रई, जित्ता तेंगा लक्कन होरमी कमचका रई। ई बेड़ा तो बस मैं हनी टूड़ू टूड़ू गही बग्गे मेना लक्कनर, खीरी जे हनी उला ती हनी मेन्ता मल मेंजकनर। एंगा एन्ने लेखा लग्गा लगी कि निम्है मइय्याँ ढेर बग्गे एकदम पूरा मेहरबान मंजा केरकनर, निम्है मइय्याँ हनी दौ चुन्हाना लक्कनर, टूड़ुस क्वेश्चन सेट ननू बस रअदस आस एन्ने लेखा नंजकादस आस कि खीरी उला ता कत्था जो गुद्दा कत्था रई अइय्या ती आस इस बार ओन्टा हूँ मेन्ता मल चिचकादस, इय्या नू एन्ने ती एन्ने लेखा लग्गा लगी, आस गे लग्गी कि भई ख़द्दर जरा सा सेब्बा सेब्बा ननी चिओन, हैं? ठीक रई, एकदम ओत्था मल चिअना रई ख़द्दर गे। तो ई रई दुलो टीपन ने टूड़की रई। तो ऑप्शन चिचका रई मनोहरी तिर्की, आला तिर्की, प्रोफेसर नारायण भगत, बिरेंदर उराँव। पहें ई दुलो टीपन टूड़ुस तलदस प्रोफेसर नारायण भगत। एंगा तो एन्ने लेखा लग्गा लगी कि भई एन JSSC के यानी क्लास नन्ता लक्कादन, अरा अइय्या नू एन्ने लेखा बग्गे मेन्नर उठी मेन्ता। ठीक रई? अच्छा लगे अन्ती भई कइयोन हरी। अक्कुन एरोत जहड़ी आल टीपन ने टूड़की रई। जहड़ी आल टीपन ने टूड़की रई, अरा इदी गे टूड़ुस तलदस अहलाद तिर्की, मला, इसन ऑप्शन चिचका रई, ओन्द नू अहलाद तिर्की, मुन्द नू जूलियस तिग्गा, हनी बिरेंदर उराँव, प्रोफेसर नारायण भगत। तो ई जहड़ी आल गही हूँ टूड़ुस जे रअदस आस प्रोफेसर नारायण भगत रअदस। इदी गही हूँ हनी वीडियो कमचका रई, काला दरा नीम एरा ओंगदर, ओन बार एरके लोके, अच्छा नीम एरा ओंगदर तैयारी ननू अबोर, नीम नना लो हाँ, ठीक रई, पुना बरओ अबोर, या ख़ोख़ा नू एरके लोके। हो सके इदे जे अगर नीम एंट्री चिचकादर बढ़िया ती एरके लोके, एन्देर कि इद JSSC नू इबड़ा सब दिम मेन्ता उठी मेन्ना, इंटर लेवल और JSSC नू इबड़ा सब दिम मेनोर। अच्छा, बंडा चिगालो टीपन ने टूड़की रई। अरे, ई बंडा चिगालो खीरी तो होरमा कुँड़ुख़र मेंजकन रई इदिन, जमा कुँड़ुख़र मेंजकन। इय्या नू ओन्टा कत्था तेंगोन कि ई जे रई बंडा चिगालो गही खीरी जे रई, इदिन असल नू ने टूड़की रई इदिन नेकिन हूँ मल अख़नर, होरमा बलनर कि ने टूड़कानर। पहें जे ओन्टा आलस रहचस, आस एन्देर नंजस, ओर्तोस आलस, सॉरी, ओन्टा हूँ बअनर ओर्तोस मनी, ओर्तोस आलस जे रहचस, यानी जे आस एन्देर नंजस कि जेत्ता कुँड़ुख़र गही हनी खीरी गुट्ठी रहचा, डंडी रहचा, ओन्टा पोथी नू टूड़ियस। तो ओन्टा पोथी नू टूड़ियस दरा अदिन उइयस ख़ने आसिन होरमा बअनर कि आस टूड़कादस। एन्देर कि आस पोथी नू टूड़ा दरा होरमर गही मुन्दभारे जे रई आस यानी ओन्दरकादस, ख़ने नाम आसिन टूड़का हूँ बआ ओंगदत। तो एन्ने लेखा कत्था नू एरोत होले तो भई, तो बसंती कुमार कुजूर मल नंजकी रई, जूलियस तिग्गा हूँ मल नंजकादस, अहलाद तिर्कीस हूँ मल नंजकादस, ई नलख नंजकादस, भाई, हन्नी ये रेव ए ग्रिगनाड, रे ए ग्रिगनाड टूड़का रई, रेव ए ग्रिगनाड रई, एन्ने लेखा, तो आस इया नू टूड़का रअदस आस। ठीक रई? अरे भाई, जरा सा मुन्दन ओन्दन। खड़दा मल लक्कदर, खंदरा लक्कदर नीम। ठीक रई, नीम खड़दा मल लक्कदर। बहुत बढ़िया। ठीक चिकादर। ढेर गाड़ी मल मन्ना चाहिए भाई, चाड़े चाड़े मुंजोन। निमा ती बग्गे एंगा ज्ञान जल्दी रई। अच्छा, इदिन रई अड़खा बाना। बड़ा बढ़िया मेन्ता रई, एकदम सही नू बआ लक्कदन, एकदम जैक की जो मेन्ता जी बड़ा बरचकी रई, जिया खुश मंजा केरकी रई। लग्गा दी मल लग्गी रई कि ई जैक दा मेन्ता जे रई, ईद यानी इंटर लेवल की रई, लग्गी कि जेएसएससी की मेन्ता रई, अन्ने लेखा लग्गा लग्गी रई। लेकिन कत्था मल बन, ओहो। इया नू हनी टुडुस तलदस, हनी अड़खा बाना गही माने एन्दरा मनी। ठीक रई? माने मतलब मंजा कि मीनिंग, अर्थ एन्दरा मंजा। तो ईद ओन्टा, तो तेंगा नीम एन्दरा मना ओंगे ती अड़खा बाना। एन्दरा के बुझबुझौवल रई कि बई तुर्रा रई, कहुता रई, एन्दरा रई, जरा कमेंट नना तेंगा नीम। ठीक रई? तो अड़खा बाना गे कत्था ईद एन्दरा मनी काली। तो इदी गे मनी काली मंडी ओन्ना। अड़खा बाना कत्था रई, एन्ने लेखा पहें ईद मंजा केरा मंडी ओन्ना। तो इदी गे उत्तरा मनो कालो मंडी ओन्ना। भाई नीम तेंगा उठी कहुता हेके कि एन्दरा हेके? बुझबुझौवल रई। बुझबुझौवल हूँ मल्ला, तो एन्दरा हेके भाई? तेंगा कमेंट नना, हुरमी कत्था नीम तेंगा ओंचो ने। निमा सन हूँ तो पोथी रई। लेकिन दौ रई इदिन नना एरको लक्के। ठीक रई, एन्ने कत्था कमा लक्कदन। अच्छा। टेढ़ो डहरे एकना गही माने एन्देर मनी। तेंगा भैयारो, एन्दरा रई, ऐसे ऑप्शन चिचका रई, खंदरना, पाही काना, रूसी काना, मल दौ नलख नन्ना। ठीक रई, टेढ़ो काना ती बहुत ने टेढ़ो टेंको का लक्कदस, टेढ़ो का लक्कदस। टेढ़ो ने काली, नेखा एकदम पर, एन्दरा हूँ नलख मन्ना रई। तो अन्ने लेखा जो एकदम लड़ाई झगड़ा ननू अबोर, शिकायत ननू अबोर, अन्ने लेखा आलर। तो भाई ईद मंजर केरा मल दौ नलख नन्ना। ठीक रई? आ टेढ़ो मायका भैया नीम, नॉर्मल सोझे सोझे काल के, ठीक रई? सोझे सोझे काला। अच्छा, अक्कुन एरा भाई टेढ़ो आलर गे जे नलख मनी चिच्ची लगवाना। तो भाई टेढ़ो आलर गे कत्था मंजा केरा चिच्ची लगवाना। चिच्ची लगवाना गही माने एन्देर मनी तेंगा। तो तेंगा भैयारो, एन्दरा मनी चिच्ची लगवाना, एवढ़ा सा नलख ने ननी टेढ़ो आलन। तो जैसे ऑप्शन चिचका रई, इन्द्रिम नना गे नी चुगलाना, ठीक रई? मेकआनुम लौना, मेकआनुम लौना, नेकआनुम लौना, रूसी मन्ना, कत्था कमना। ठीक रई, तो एंगा ता लगी कि एन्दराइम गे चुगली नन्ना दिरी। तो इदी गे मनो कालो एन्दराइम गे चुगली नन्ना। ठीक रई? चुगलाना। बस अतरा केरा दरा कत्था उठी बाचे चर। अच्छा। फिर इरी, अरे, हाँ। मुंजा नू अंड़सा लक्कदत। जिया चोना, जिया चोना गही माने एन्देर मनी। तेंगा भाई, जिया चोना गही एन्देर माने मनी। तो भाई, इदी गे रई ऑप्शन रई पच्चना, हायकट मन्ना, फुटानी नन्ना, नलख नन्ना। जिया चोना मने हायकट मन्ना केरा कि भाई, एकदम एकाम चीज मंजा केरा, मलदव नलख कोहाँ ले मंजा केरा, तो जिया हाय, दक्कोन एन्दरा हूँ मल ननोन। एन्ने लेखा कत्था मनी, एन्ने लेखा मनी, ईद मंजा केरा जिया चोना। जिया तो असन इदी मनी, एकसन हूँ मल काली, ठीक रई? हैं? भाई, कुकोर नी, कुके अम्बी दे चइल काली होले, कस मन्ना, हायकट मन्ना काना। आय, टेन मल अम्बोन एन, एन्दरा मल इन्ना ते एन्दरा के ना मल चोना नी किरन। तो एन्ने लेखा मंजा केरा हायकट मन्ना। ठीक रई? जिया पीखरना गही माने एन्दरा मनी। ठीक रई? तो इया नू रई एन्दरा मनो कालो। तो इया नू ऑप्शन चिचका रई केचकेचेरना, खुसमारना, एम्बासारना, परगना। तो इया नू उत्तर रई, ईद मनो कालो किचकिचेरना, इदिगही नू रई किचकिचेरना। इया नू जैसे कि रई कि इदना एन्दरा अख़नुम एंग्है जिया पेखेर ख़च्चिया। ठीक रई? तो एन्दरा की कत्था जो बहुत भनी कत्था मेना ती एकदम पूरा जिया सुग्गे मंजा केरा, एकदम एन्दरा हूँ मला मेना लग्गी रई। तो किचकिचेरना एन्ने लेखा कत्था मंजा केरा। तो ये जिया पेखरना। ठीक रई? अच्छा, अक्कुन नाम एरोत। कट्टू बक गही संगी बक तेंगा। अख़आ लगदत संगी बक नू ओन्टा कत्था मनी, ओन्टा बक संगी आरो ओन्टा रई। ठीक रई? पहें एड़ो झना मना दरा कोनो कोहा अर्थ मल कमनर। पहें ओन्टा कत्था कन्ना करो, होले ओन्टा ननो दिम। अन्ने लेखा एकासे रई कि, एकासे बओन। हाँ, जैसे, आलर खेअना काना होले भोजन नन्नर मला। हाँ? कुन्दरा केरा होले हनी छुट्टी तो मन्ना जन्ना एन्दरा हूँ मल्ला, लेकिन नन्ना रई। अन्ने लेखा दिम कत्था रई कि ओन्टा बक बआ लक्कन तो अदी संगे संगे आरो ओन्टा बक हूँ कत्था नन्ना लचर। आ बक मला हूँ बरो, अन्नु कोनो फायदा मल्ला, कोनो घाटा मल्ला। ठीक रई? लेकिन संगे संगे दिम मनी। तो लेकिन कत्था नखरी होले संगे संगे दिम कत्था नखरी। एन्ने लेखा ईद कुँड़ुख़ मनी बक गे ओन्टा खासियत रई एन्ने लेखा। एन्ने लेखा नन्ना हूँ बक मनी। तो बाना लेखा जैसे रई, इदी बाना ती एन्दरा मने कि आलर सोझे सोझे अख़नर करनर कि हाँ, आर एन्दरा एका बकन बआ लक्कस। एन्देर कि कभी एका एका बड़ा मने कि एन ओन्टा कत्था बओन, नीम एन्दरो निमा गे दूसरा। लेकिन एन्ने लेखा संगी बक बाना ती एन्दरा मने काली कि आलर सोझे सोझे अख़नर कानर। तो अन्ने लेखा रई। तो कट्टू गे एन्दरा रई, तो कत्था करा भाई, हाँ। कट्टू, तो कट्टू गे एन्दरा मतलब कट्टू संगे एन्दरा बअदत, कट्टू अम्म बअदत मला। कट्टू तवा, कट्टू चूल्हा मला, कट्टू एड़पा मला। ईद मने कट्टू तावा कत्था नखरदत। ठीक रई, कट्टू तावा। तो कट्टू गही दिम कत्था मनी, पहें कत्था बरी के कट्टू कत्था मल कछनखरदत, संगे संगे कट्टू तावा हूँ बअदत। ठीक रई, कोनो ऐसे लेखा मला, कट्टू दिम बओन होले हूँ अर्थ उरखो कालो। लेकिन कोनो हनी एन्ने लेखा मला, कोनो विशेष मायने उरखी, अन्ने लेखा हूँ कत्था मला। एकासे इसन काम कत्था, इन्दिम कत्था बआ लक्कदत अक्कुन जैसे इया नू ओन्टा हूँ चिचका रई आरो संगी बक, कुक्को बक गही संगी बक एन्दरा मने। कुक्को, कुके, कत्था कछनखरदत, कुक्को, कुके बगर एकसन रअनर। तो एन्ने लेखा कत्था मनी कोनो एन्ने मला, कुक्कोस बाचे चाहे कुक्को, कुक्को बाचे चाहे कुक्को, तो कत्था उरखी काली, अख़तारी काली एन्दरा, लेकिन संगे संगे रई, तो कुक्को, कुके, तो ई कत्था बरचा केरा, ईद मने, इदी संगी बक एन्दरा मनो कालो, कुक्को, कुके। ठीक रई? चलो, लेकिन ती बढ़िया बढ़िया। निमा कमेंट हूँ एकासे रई, एदन तन जरा सा। होरमर आंसर चिआ लक्कनर, ऑनलाइन हूँ ढेर बग्गे रअदर नीम। बहुत बढ़िया। चलो ठीक रई। तब इदिन मुंजदन चिदन, नीम बग्गे ऑनलाइन रअदर तो अक्कुन इदिन मुंजदन चिदन। अब घोखा लक्कन अम्बोन जरा सा। ठीक रई, ठीक रई, ढेर बग्गे माख़ा मंजा केरा लक्की रई। खुटा बक गही संगी बक तेंगा। तो खुटा गे एन्दरा मनो भया? खुटा जैसे ऑप्शन चिचका रई, पटा चिचका रई, खुटा चिचका रई, ठीक रई? और नी खुटना चिचका रई, पखना चिचका रई। तो एन्दरा मनो खुटा पटा। तो एन्ने लेखा कत्था कछनखरदत, हुरमी धरा गे हुरमी तो बढ़िया रई। एकादी के संग हनी बक गुट्ठी मल बरआ लक्की रई, तो रटा मल लक्कदत, तो कुँड़ुख़ नू एरा लवा के खुटा के संगे संगे एन्दरा कछनखरई, तो खुटा पटा, खुटा पटा। तो खुटा खुटा तो मल कछनखरई, तो खुटा खुटा तो मल कछनखरई, खुटा पखना मला, तो खुटा पटा जरा बग्गे बढ़िया लग्गा लगे कुँड़ुख़ नू। तो इदिगे मनो कालो पटा दिम मनो कालो। तो इदिगे उत्तरा एन्ने लेखा धरा गे बड़ा बढ़िया तरीका मनो संगी बक नू। ठीक रई? कुँड़ुख़ नखरदत होले तो ई बग्गे बरी काली। ठीक रई? आ दिक्कत आर गे रई ने भाई, कुँड़ुख़ बचना टूड़ना मला ने धीरे धीरे अख़चर केरा आर गे दिक्कत मनी। ठीक रई? लेकिन मुंजा बेड़ा नू अंड़सकत केरकदत नाम। ख़ई बक गही संगी बक तेंगा। ऑप्शन A मई, ऑप्शन B पेल्लो, ऑप्शन C जोंख़, और ऑप्शन D ख़ेड़ो। ख़ेड़ो गे ओन्टा कत्था तेंगोन एन, जोक जोक पहटा नू आलर ख़ेड़ो मल बानर, सेड़ो बानर। ई कत्था रई, निकेर सेड़ो मेनू अबर या कत्था नखरो अबर आदर मना ओंगी, अतरा नी ख़ेड़ो नखरना दिम मला। कुँड़ुख़ नू ओन जगह मने रई। पहें खुटा, खम्बा, अदिन अड्डो ठे आगले जरी मने अदिन खुटा बाचकन। अच्छा, तो जे ख़ई जरी ख़ई ओनो तो हने ख़ेड़ो मला बानर, सेड़ो बानर। तो एन्ने लेखा मला और ख़ेड़ो हूँ रई, सेड़ो हूँ रई, कुँड़ुख़ नू एड़ो झना कत्था मनी। बाते बाते नू एका बारी सेड़ो हूँ बानर, एका बारी ख़ेड़ो हूँ बानर। तो ख़ई ख़ेड़ो दिम कत्था मनी। तो इन्ना कत्था रई, तो इन्ना ख़ा काला कि ख़ई गही हनी संगी बक मनो कालो ख़ेड़ो। ख़ई ख़ेड़ो कत्था नखरदत होले, इन्ना ख़ई ख़ेड़ो एक तरह रई। तो ख़ई कत्था रई, इदिन बग्गे बाना ती मनी काली, तो ख़ई ख़ेड़ो बाचकत चिचकत, तो एन्ने लेखा कत्था ईद बरी काली, संगे संगे बरी काली, तो ईद संगे संगे बरी ख़ने दिम इदिन नामे एरा केरकी रई संगी बक। ठीक रई? तो ओन्टा ती मतलब मने एड़ो नी कत्था नखरा लगी। ख़द्द बक गही संगी बक तेंगा। ख़द्द बक रई इदिन चिचका रई, ख़द्द ख़र्रा बोलो लेल्ले आल। बड़ा बढ़िया से ख़द्द ख़र्रा दिम टिक लगाचका रहचस, फिर खंडी चिच्चस आल। तो ख़द्द ख़र्रा गही जो संगी बक रई, ओहो, ख़द्द बक गही दिम संगी बक दिम ख़र्रा मनी। तेनी अक्कुन बाचकन चिचकन एन्ने ख़द्द ख़र्रा गही संगी बक एन्ने लेखा मला मंजा केरा, ख़द्द बक गही संगी बक मंजा केरा ख़र्रा। एन्देर की एका बे कत्था कछनखरदत होले ख़द्द ख़र्रा बक। तो MCQ अक्कुन नन्तादन चिदन, अरा जोक जे रई, मेन्ता जे रई, सब्जेक्टिव मेन्ता, अदिन ख़ोख़ा नन्तोन ढेर माख़ा मंजा केरा। एंगा हूँ मंडी ओना चिआ, एन उज्जोन होले दिन नेला के एन्दरा के वीडियो हूँ कमआ ओंगोन। ठीक रई, एकासे लग्गिया, मल लग्गिया, दव लग्गिया, मल दव लग्गिया, एन्दरा दव लग्गिया निमा गे तेंगा, कमेंट नना तेंगा गुट्ठी, आर एन्दरा एकासे मना ओंगी, एन अन्ने लेखा नन्ना गे प्रयास ननोन, निमा मझी नू नन्ना गे एकासे एंगा ती हुदा एंगे बग्गे मना ओंगी, ए बग्गे नना ओंगदन, अन्ने लेखा दिम नना ओंगी प्रयास नन्दन एन, अरा नना लक्कादन एन। ठीक रई? तो एन्दरा के गलती उठी मनो, होले खिसार के, हैं, क्षमा ननके। ठीक रई? दव अन्ती, दव ती दव कुना उज्जा, दव ती दव नीम एग्जाम जे रई, जे रैंक जे रई, इदिन नीम कट्टा काला, अरा दव ती टूड़ा ओन्टा कुँड़ुख़ मुंजरा केरा, अक्कुन बाकी जे बरआ लक्की रई, आ सब्जेक्ट नू हूँ नीम बढ़िया से दव कुना नना, और बढ़िया नंबर ती एन्दरा पास नना, आ जिंदगी नू नीम कोहाँ कोहाँ परदे ती काला, एन्ने लेखन कत्था एन निमा गे घोखदन, ऑल the best कत्था बअदन एन, और ई कत्था संगे दव माख़ा बाते इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन एन मुंजा लक्कादन, अरा इदी गे जे हनी PDF गुट्ठी जे रई, नीम चइल काल के रंपा एकेडमी नू, असन नीम ख़क्खरो कालो, या इदी गे हनी जे रई, एन हनी हूँ सजोन चिओन, टेलीग्राम सजरा गे प्रयास ननोन चिओन। तो ठीक रई, मुंजा लक्कादन, दव माख़ा, होरमारिन, दव माख़ा।